चली ब्रह्मा जी के कचहरी लाग रहे। सारा देवता लोग उस सभा में बैठा रहे। महाभीष राजा उस सभा में बैठा रहे। आ वही समय में गंगा जी पहुंचली। आ गंगा जी जब पहुंचली तले हवा के एगो झोंका आई। बस गंगा जी के साड़ी उधियाए लागल। सारा देवता लोग माथ नीचे कर दिहला, लेकिन महाभीष राजा गंगा की ओर ताकते रह गई। ये बात जब ब्रह्मा जी देखले तो कहले कि महाभीष जाए अब तुम मृत्युलोक में मनुष्य जोनी धरा। गंगा जी से कहले कि तू जा, तू मृत्युलोक में। ऊपर से गंगा गिरत रही, चल रही मृत्युलोक में। 8 गो बसुलो ऊपर से गिरत रहे। पूछली गंगा की तू लोग काहे गिरत रहा? ते लोग कहल कि हमनी गुरु वशिष्ठ जी के गाय चरौल रहे, हमनी के श्राप दिल बालो। श्राप दिल वाले गुरु वशिष्ठ जी मनुष्य जोनी में जन्म लेवे के तय माई हमनियो चलते मृत्युलोक में, लेकिन तारा हमने यह मांगे कि हमनी के जल्दी उद्धार कर दिया। गंगा अवतारी मृत्युलोक में है महाभीष राजा के राजा संतनु होता रहे। देखी क्या होता हो। एक दिन के बाद था कि राजा घोड़ा पर सवार होके चलल बड़े शिकार खेले खातिर जंगल में। लेकिन एकरा पहले राजा संतनु के नारी अधमा रहली। पहल का शादी अधमा से भई रहे। लेकिन ब्रह्मा जी कुछ गलती कैले, जब ना करते अधमा प्राण त्यागली। राजा संतनु अब बेनारी कर ही गईले। एक दिन अरे घोड़ावा पर होके सवार खेलना शिकार चलल। अरे घोड़ावा पर होके सवार खेलना शिकार चलल। अरे मनवा में खुशियाया पा खेलना शिकार चलल। अरे मनवा में खुशियाया पा खेलना शिकार चलल। गंगा वही जंगल में पहुंचल वाली जामना जंगल में राजा संतनु शिकार खेले जाता रहे। जब राजा संतनु पहुंचले गंगा जी के जब देखले तब पूछा तरे अरे कहवा में बात सुंदरी घरवा दुआरवा तो नहीं बोलना। कहवा में बात सुंदरी घरवा दुआरवा तो नहीं बोलना। का बात ना मामा तुहार सुंदरी बोल। का बात ना मामा तुहार सुंदरी बोलना। कवन करनवा तू घूम बीच बनवा सुंदरी बोलना। कवन करनवा तू घूम बीच बनवा सुंदरी बोलना। साच साच तो न पतला सुंदरी बोलना। साच साच तो न पतला सुंदरी बोलना।
राजा संतनु कहले कि काहे खातिर है जंगल में अकेले घूम रहल बड़ू। कहली कि ये राजा ई जान के का करब तू। कहले राजा संतनु की बतावो का तहर नाम बा, काहे खातिर है जंगल में घूमतारू। कहली गंगा जी कि हम जन्हु पुत्री हमी, हमार नाम गंगा है, आय अपना मर्जी से ये जंगल में हम घूम रहल बनी। राजा संतनु कहले कि एगो बात हमार मनबू। कहले कि कह। कहले कि हाँ दे है जंगल में घूमला से बढ़िया बाकी हमार रानी बनो। चल चल हमारा राजधानी हमार रानी बनो। चल चल हमारा राजधानी हमार रानी बनो। ऐसन गोरिया तू कतही ना पैबू। ऐसन गोरिया तू कतही ना पैबू। हमार रानी बनो चली के काट रोज जानी हमार रानी बनो। चली के काट रोज जानी हमार रानी बनो। चली के काट रोज जानी हमार रानी बनो। कहले राजा संतनु की हमार रानी बना। चला हमारा राजधानी में। गंगा जी कहली कि ये राजा हम चले लेकिन एगो हमार शर्त तारा माने के पड़ी। राजा कहले कि बोला कौन शर्त माने के? कहली गंगा जी कि हम रानी बन के तारा राजधानी में चले। एगो यह शर्त माने के बा कि हमरा जौन मन करी तौन हम करे। आजा हमरा के बोलल वही बेरा हम घर छोड़ दे। ए भैया नारी विवश न सकल गोसाई मेहरारू के बस में पूरा दुनिया बा। कहतनी कि सबे जान गइल बा। ए भैया राजा के तो बेचैनी रहे। बस राजा कहले कि ठीक बा कुछ करबू लेकिन हम तारा के कुछ ना बोले। राजा संतनु सकर ले तो गंगा रानी बन के वैली राजधानी। राजधानी में गंगा रानी बन के वैली राजधानी। गंगा रानी बन के वैली राजधानी में। भैया पहिला बालक जब गंगा जी के भइले पहिला बालक जब गंगा जी के भइले पहिला बालक जब
भई त गंगा जी वो लड़का के उठौली आ राजा संतनु देखत रहे लेकिन कुछ नहीं खन बोला अले जके गंगा जी पानी में बिग दहली फैन तू सारका लड़का जब गंगा जी के भई ओहु लड़का के उठौली ले जाके पानी में बिग दहली राजा संतनु डरे नहीं खन बोला कि जहां बोलनी कि हमर घर छोड़ा ली वो तो कॉले पड़ी कि जौन जौन मन करता हन कह रहे हैं ए भाई 100 गो लड़का गंगा जी पानी में बिगधली 7वां बिगधली हाँ 8वां लड़का जब गंगा जी के भई रे आ गंगा जी उठौली तब राजा संतनु के खीस ना रोकाइल बर्दाश्त ना भइल राजा संतनु कहले कि रे ये तो सफा का साई बुझाती है ये तो सब बालक फेंक देती ले गंगा जी में तो खानदाने ना चली 8वां के बेरवा राजा 8वां के बेरी राजा अरे बोलले बचनवा बचनवा से सुना रनिया हमर अरे कहाँ नवा हो से सुना रनिया से सुना रनिया मारो कहाँ नवा हो रनवा हो आसे जाए न दे हम बाबू के रनवा हो नाम से राजा संतनु कहले कि सुना इतहार अत्याचार अब हमरा से बर्दाश्त नहीं हो गंगा जी कहले के राजा ये हमरा तहरा सत्र हला कि जइया हमरा के बोल देबा ओई दिने हम तार घर छोड़ दे अब हम जा रहल बानी राजा संतनु कहले कि ठीक बा जाता रू तो जा लेकिन हई लइकवा के कम से कम पोसी के कम से कम लड़का के ले जा आ जब लड़का के पोस दिया गंगा जी कहली कि राजा बहुत बढ़िया बात कहला हम लड़का के ले जाता नहीं इनका के धनुष विद्या सिखा दे आ जब 5 बरिस के हो जाइए तब फेन तारा मारत लिया के हम तारा लगे रख दे गंगा जी वो लड़का के लेके चल गईली ए भाई अरे पोसनवा ना हो गईली गंगा ले जा अरे पोसनवा ना हो गईली गंगा ले जा धनुष बाण सगरी उनके सिखवली धनुष बाण समार सगरी उनके सिखवली
विद्या इंद्रासन में सिखौली। अब 5 वर्ष के जब देवव्रत हो गई तब फेन मृत्यु लोक में लेके अली। का कैले कि बाण से मार के आ गंगा जी के धार के रोक डाले। आ वही बीच में धार में ही सुतल बड़े। आ वही समय में राजा संतनु शिकार खेले चल जाते रहे। देखले कि भाई उल्टा धार आज गंगा जी के केने से बहता। ये उल्टा धार बहावे लगे बा। जब उन्हें बढ़े लगले तो देखले कि भाई एगो 5 साल के लड़का बा। अब बाण मार के गंगा जी के पानी के रोक देले बा। राजा कहले कि तू के हुआ? तले उ लड़का वजह से गंगा जी लेके प्रगट भइली। आ कहली कि राजा ई तुहारा मानो जो हम ले गए रहिया, ई तुहारा मानत हुए। इनका नाव देवव्रत रही। ले जा लड़का के तरफ प्रस्तनी। राजा संतनु कहे कि ठीक बा, तू तो हमरा के छोड़ के चल जाता रू। तफन बे हम औरत के रह के ना। अब बताएं तो गंगा जी अपना हाथ के वो कंगना दहली। आ कहली कि राजा ए कंगना के जोड़ी जेकरा हाथ में देखियो वो करे से फिर विवाह करियो। ए भैया ये कही के वो लड़का के शौक के गंगा जी चल गई। ए जी के बात यही जी रहे दी। बसव रूपचा राजा बलवंता महासी सुन वीर गुणवंता गिरकर नाम ताश को रानी तिनके नाम कहो सुबानी। राजा एक दिन खेटक गयो। राजा गईले शिकार खेले। अब भौरा भौरी के भोग करत देख के इकरो मरी गिर गई। तो मरी जब गिरत राजा सोचले कि मरी बेकार काहे रही। खरदोना में क के एगो सुकई चिड़िया के बोलौले कहली कि ले जो हमरा रानी के ले जाके दे दी है। अरे उड़ल उड़ल सुकई चलल गगनवा। उड़ल उड़ल सुकई चलल गगनवा। या हो रामा मुहावा में लिहली हली दोना मेरा। दोना मेरा अरे तब तक रहिया में देखला से एगो बाझावा। तब तक रहिया में देखला से एगो बाझावा। किया हो रामा बुझलस लहलस खाए के समान किया हो रामा बुझलस के। किया हो रामा बुझलस लहलस खाए के समान किया हो रामा। रास्ता में एगो बात देखला तब बुझलस कि कोनो खाए वाला सामान खरदोना में ले ले। बस बाझवा जाके खरदोनवा में जब चोंच मरलस तो राजा के मोरी जो रहे तो पानी में गिर गई। जौन मक्षसो की नहारा भाई गर्भवती जल मझारा। एगो मछरी लीलस और मछरिया गर्भवती हो गई। एक दिन के बाद है एगो मलाह आई जाल बिगलस। बस वह मछरिया जलिया में फंस गई। देखलस विशाल मछली सोचलस कि चली राजा के लगे ले चली। राजा के लगे ले जाए तो ढेर इनाम मिली। राजा के लगे जब ले गई दासाराम राजा रहले। मछली गिरले आ मछरिया के जब चिरवले
तो वही में से एगो लड़का एगो लड़की के उत्पत्ति भई। देखी तो लड़कवा के राजा अपने रख रहे आ लड़किया मलाहवा के दे दल कि हई तेल ले जो आई लड़कवा हमरा लगे रहे ए भाई मलाहवा वो लड़किया के जब ले आई तो धीरे धीरे बबुनिया घर में पोसाए लगे धीरे धीरे बाबूजी घर में पोसाए लगे धीरे धीरे बबुनिया घर में पोसाए लगे धीरे धीरे बाबूजी घर में पोसाए लगे धीरे धीरे बबुनी के घर में पोसाए लगली धीरे धीरे बाबूजी घर में पोसाए लगे धीरे धीरे बबुनी के घर में पोसाए लगली मैया के उंगली ध के देवड़ी पर जाए लगली मैया के उंगली ध के देवड़ी पर जाए लगली गुलाबी के फूले ऐसन बबुनी तिराए लगली गुलाबी के फूले ऐसन बबुनी तिराए लगली धीरे धीरे बबुनी अब घर में घुसाए धीरे धीरे बबुनी घर में ए भैया ओ लड़किया के नाम ई मलाहवा जानते नहीं का धइलस मछोदरी मछली के पेट से भई रहे ऐसे जब ई लड़किया कुछ 7-8 वर्ष के भई एक दिन मलाह को बीमार हो गया अनाव खेने से वह लाचार हो करस की बबुनी चल जो घाट पर तबियत ठीक नहीं थे जे के यात्री आवे ओकरा के पार उतार दिए और ओकरा से मजूरी अपन ले लिए ए भैया उहे जाके घटिया पर रहत रहे एक दिन के बाद पराशर मुनि अइले जोक से अपना देखले कि यह मेरा के जौन लड़का हुई बहुत विद्वान हुई तो देखी उस 7 साल के लड़की अब बाबा अटपटांग बोले लगले लड़किया कहलस कि बाबा बाबा हो आरे बोली माती बोली रउरा आरे बोली माती बोली जी ताकि रउरा हमारा अरे उमरिया के बोले बाबू बोले रौरा